अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आवाज़ इसमें भलीकार माया गजाला अबड़ो हयावाया बिशारत सुमरो हलंदासी है। वालारेल कश्मीर की रियासती हैसियत ते भारत के धारे के 2 साल मुकम्मल। माथरी में मुकम्मल हड़ताल 2 साल पहिरियां अॼोके ॾींहुं मोदी सरकार वालारेल कश्मीर की खास हैसियत खत्म करे रियासत जो दर्जो खसे वरितो ऐं धार झंडो भी लाहे छॾियो हो। कश्मीरियुनि सां एके जे इज़हार लाइ अॼु कश्मीर जे इस्तेसाल जो ॾियारो मल्हायो पियो वञे। सुबुह 9 वॻे 1 मिंट लाइ ख़ामोशी इख़्तियार कई वई ऐं इस्लामाबाद में 1 मिंट लाइ ट्रैफ़िक खे रोकियो पियो। कश्मीरियुनि जे हक़ में रैलियूं कढण जो सिलसिलो जारी। इस्लामाबाद में कश्मीरियुनि जे हक़ में डी चौक खां रैली कढी वई। सदर डॉक्टर आरिफ अलवी, परॾेही वज़ीर शाह महमूद कुरैशी, फवाद चौधरी, शेख रशीद जी भी शिरकत है। सदर डॉक्टर आरिफ अलवी चवा है तो भारत के पैगाम है तो जेसी ताईं कश्मीरियुनि ते ज़ुल्म बंद न थींदा उन सां के ॻाल्हियूं न थींदियूं। भारतीय हुकूमत आज़ादी के उसूलन के पामाल कयो आहे। पाकिस्तान वालारेल कश्मीर के आज़ाद करे सुख जो साह खणंदो। वज़ीर आज़म इमरान ख़ान चयो आहे त भारत जो 5 अगस्त वारो क़दम इंसानी हक़नि ऐं आलमी क़ानून जी भञकड़ी आहे। भारत कश्मीरी अवाम मथां ग़ैर क़ानूनी पाबंदियूं लॻायूं। पाकिस्तान कश्मीरियुनि जी लाज़वाल क़ुर्बानियुनि खे क़दर जी निगाह सां ॾिसे थो। गॾियल क़ौमूं इंसानी हक़नि जो आलमी तंज़ीमूं भारत जे अहिड़े क़दम खे ग़ैर क़ानूनी क़रार ॾियनि। आर्मी चीफ जनरल कमर जावेद बाजवा चवा है तो वालारेल कश्मीर में बदतरीन रियासती जबर जारी है। कश्मीर में आलमी कानून जूं भञकड़ियूं थी रहियूं आहिनि। कश्मीर जो मसइलो गॾियल क़ौमुनि जे ठहरान मूजिब हल थियणु घुरिजे। कश्मीरियुनि खे ॾाढ ज़रिए दॿाए नथो सघिजे। भारत खे ॻाल्हियुनि लाइ 5 अगस्त वारा क़दम वापसि वठणा पवंदा। 5 अगस्त वारनि क़दमनि ख़िलाफ़ कश्मीरी मुतहिद आहिनि। पाकिस्तानी क़ौम बि कश्मीरियुनि सां गॾु आहे। पाकिस्तान भारत सां तकरारनि जो पुरअमन हल चाहे थो। परॾेही वज़ीर शाह महमूद कुरैशी जो बयानु। वालारेल कश्मीर की खास हैसियत खत्म करण गैर कानूनी अमल है। कश्मीर के घेरा के माज़ी के कारे बाबतौर याद रखियो वेंदो। RSS जो इहो तासुबानो नज़रियो कामयाब न थींदो। पी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी जो बयान। मुल्क में कोरोना वायरस की हकारी शरीयत 9% खां वधी। NCOC मूजिब कोरोना वधीक 60 मरीज़नि खां हयातियूं खसे वरितियूं। 5661 नवां केस रिपोर्ट। फौतुनि जो अंग वधी 23,635 थियो। मजमूई केसिस 10,53,660 ताईं पहुची विया। 24 कलाकनि दौरान 6,787 मरीज़ कोरोना मां सेहतियाब थी विया। सिंध में जुज़वी लॉकडाउन जो 6हों ॾिहाड़ो। कराची, हैदराबाद, नवाबशाह, मीरपुर ख़ास, सखर ऐं लाड़कानी डिवीज़न के केतिरनि ई शहरनि में लॉकडाउन की भञकड़ी। कारोबार ऐं ट्रांसपोर्ट खुलियल। इस्लामकोट ऐं गाज़ी अहमद में मालपणियूं लॻायूं वियूं। माण्हुनि जी रश। नशर फिरोज में सदुजा भरिसां क़ौमी शाहराह ते ट्रालर जो मोटरसाइकिल खे टक्कर। 1 ॼणो फ़ौत, 1 ज़ख़्मी। हिंगोर जाल क़ौमी शाहराह ते ट्रालर जी टक्कर में औरत फ़ौत थी वई। 2 ॼणा ज़ख़्मी अस्पताल में रखियल।